रायगढ़ जिला के पुसौर जनपद में महिला समूह के उत्थान के साहसिक कदम हर एक बार जरूर उजागर होवत हे, जहां पुसौर ब्लॉक जनपद प्रमुख श्री नितेश कुमार उपाध्याय के नेतृत्व में महिला बिहान समूह के हाट बाजार में रायगढ़ विधायक रायगढ़ के प्रकाश नायक हर पहुंच के हाट बाजार में महिला जगत के उत्थान के कार्य के प्रशंसा ल करिन हे। वह रायगढ़ विधायक प्रकाश नायक हर जनपद प्रांगण में पहुंच के समूह के महिला संघ के द्वारा में तैयार स्वदेशी घरेलू सामान जानकारी ल देखिन हे, जहां समूह के द्वारा म बिक्री बर रखे सामान के बनई के तारीफ ल घलो करिन हे, जहां हाट बाजार समूह मेला में खाए पिए, पहिरे ओढ़े, साजो सामान, घरेलू उपकरण, झारा शिल्प, हस्तकला, मट्टी के बने सामान, गोबर से बने दिवाली के दिया व अन्य व्यवसाय कारोबार महिला समूह के स्वदेशी उत्पादन ला सामान के तैयारी के प्रशंसा करिन हे, जहां हाट बाजार मेला में रायगढ़ विधायक प्रकाश नायक के साथ म पुसौर ब्लॉक के रोहित पटेल, देव कुमार चौधरी, जनपद अध्यक्ष सुशील कुमार भोय और उपाध्यक्ष गोपी चौधरी व कांग्रेसी टीम हर हाट बाजार में पहुंच के सामान के खरीदारी घलो ल करिन हे व समूह के प्रशंसा घलो करिन हे। जहां हाट बाजार के भ्रमण में रायगढ़ जिला जनपद पंचायत सदस्य के टीम के बिहान महिला समूह के हाट बाजार में उपस्थिति ल देखा गिस हे, जहां जिला पंचायत सदस्य भारतीय जनता पार्टी के गोपिका प्रमोद गुप्ता हर पहुंच के घरेलू सामान के निर्मित व महिला टोली के संगठन के व्यवस्था, एकजुटता और प्रगति ला देख करके खूब प्रशंसा घलो करिन हे व महिला के सहयोग में जोश भरिन हे। जहां ब्लॉक जनपद प्रमुख श्री नितेश कुमार उपाध्याय और बिहान महिला समूह के कार्य के आयोजन के प्रशंसा ला जहां करिन हे, जहां भारतीय जनता पार्टी के जिला पंचायत सदस्य गोपिका प्रमोद गुप्ता हर पहुंच के बाजार प्रांगण म खरीदारी ल करिन हे व महिला समूह के खूब प्रशंसा करके जनपद प्रमुख के तारीफ घलो ल करिन हे व बाजार में उपस्थिति देके अपन के प्रांगण में ये सरस मेला जो लगिस हे, बहुत ही बढ़िया लगिस हे हमन ला। और लगभग 24 यहाँ पे स्टॉल लगिन हे। और ग्रामीण महिला, जो कि महिला स्व समूह से जुड़ी हुई हैं, यहाँ पहुँची हैं ओमन। और अपन द्वारा जो भी उत्पादित या बनाइन हे, वो ला यहाँ प्रदर्शित करिन हे। और पुसौर मंडल के जन सभी आके यहाँ देखत हे ओला और बढ़िया ओमन ओला बेचत हे भी। तो हमर क्षेत्र की महिला बर यार बहुत गर्व की बात है कि महिला मन घर ले निकल के खुद ले उत्पादित करके अपन सामान ला बनात हे, आत्मनिर्भर होत हे। ये हमारे छत्तीसगढ़ के लिए बहुत ही गर्व की बात है। मैं महिला मन ला कहे बर चाहत हूँ, एक संदेश दे बर चाहत हूँ कि महिला मन भी कोनो ले कम नहीं है। आजकल महिला हर क्षेत्र में बढ़ चढ़ के भाग लेत हे और हमारे पुसौर ब्लॉक के महिला मन भी आज बढ़ चढ़ के भाग लीन हे। एकर बर मैं बहुत बहुत बधाई और शुभकामना देत हूँ पूरा पुसौर ब्लॉक के महिला मन ला। और यहाँ जनपद सीईओ मन ला भी मैं बहुत बहुत बधाई दिया हूँ कि उमन के द्वारा आज ये कार्यक्रम ला रखे गिस हे और बहुत ही सफलपूर्वक ये कार्यक्रम होत हे। ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। बताओ भैया। बहुत खुशी की बात है कि हमारे जो महिला सदस्य समूह है, हाँ, उमन अपन अपन उत्पाद के यहाँ बिक्री करत है। हाँ। और सरस मेला के यहाँ आयोजन करी गई सरकार द्वारा। हाँ, हाँ। ये मेला के माध्यम से हमारे जो महिला बहन मन के जो सामान है, ओकर बिक्री भी बढ़िया होत हे और लोगन मन ला मालूम भी होत हे कि यहाँ इसने सामान बनथे। और एकर बर मैं हमर सीईओ साहब ला और हमर सरकार ला धन्यवाद देता हूँ। ठीक।